काइनात जी सूंह में वाधारो कंदड़ धरती जो उहो हिस्सो जंहिंखे सिंध धरती सॾियो वञे थो, तहज़ीब, सकाफ़त ऐं अमन जी नगरी जेका वजूद में समायल हिकु तारीख़ रखे थी। उहा ई धरती अॼु पंहिंजी बका लाइ हर वक़्तु दाहे थी। दुनिया जी तारीख़ ते राज कंदड़ इंडस सिविलाइज़ेशन सां तालुक़ रखंदड़ क़ौम अॼु पंहिंजे ई वजूद खे तलाश कंदे ज़लालतनि जा बार खणे थी। अमीर सिंध जा गरीब माण्हू, लाचार ज़िंदगी, बेवस पुकारूं, जहालतनि जे रणनि में पलंदड़ अबोज जिस्म, मजबूर निगाहूं, नफ़रतनि जा अलम लगाए, ज़ुल्म ॾमर जा मेला लगाए, झुकण असांजो ईमान ठाहे, पुछूं चवनि था तव्हांखे छा आहे। असांजो तड़पण जाइज़ आहे, असांजो मरण जाइज़ आहे, असांजे अखियुनि में लुड़क आहिनि पर ख़ुशियूं तव्हां जूं जाइज़ आहिनि। असां पंहिंजी धरती ते यतीमनि वांगुरु, तव्हां धारिया हूंदे बि असां ते काबज़। कॾहिं सरेआम इज़तनि खे लुटियो वञे थो, कॾहिं लाशनि खे रोडनि ते घेरियो वञे थो, कॾहिं पंहिंजी हवस जे निशाने हेठि मासूम जवानियुनि खे मारियो वञे थो। सॼनि जी पीड़ा असांजो मुक़दर, ॾहाकनि जा दर्द असांजा नसीब। इल्म, हुनर, महिनत लगन सभु नेमतूं परे रखी दरगाहनि ते पढ़ चाहण ऐं मुर्शदनि जा धागा ॿधण जहिड़ा रिवाज ॾिना विया। हक़नि ते धारा हणी जीअण लाइ ख़ैरात ॾिनी वई, टुकरनि ते पाले जानवरनि जहिड़ी ज़िंदगी ॾिनी वई। कानून खे तवाइफ़ जो दर्जो ॾेई अमीरनि लाइ अयाशियुनि जा दर खोलिया विया। दुनिया तहक़ीक़ ऐं तख़लीक़ जे मैदान में लथल आहे ऐं असां मुर्शदनि जे पेरनि में निजात ॻोल्हियूं पिया। ज़हननि खे गुलाम बणाए क़ौम खे हथ सां दफ़न कयूं पिया। वॾेरा शाही जी पूॼा करे इहो तोहफ़ो मिलियो आहे। कॾहिं स्कूल में वॾेरे जी औताक ठही आहे त कॾहिं औताक तां इज़त जो जनाज़ो खॼो आहे। असां बाग़ी आहियूं नोटनि जा, रत जी जंहिंमें महक अचे, ताक़त संभाले रख पंहिंजी, तो मां कायरनि जी थी झलक अचे। तो ज़हर ॾेई जहालत जो मारियो क़ौमी गैरत खे। असां साह भरियो आहे लाशनि में, उथारियो क़ौमी जोधनि खे। तो गलासतन जा बुनियाद ठाहे ज़लालतन जा वजूद जोड़िया। असां इल्म अकल जा कफन पाए वहशी चेहरा दरिया में बोलिया। ही जंग नाहे हथियारनि जी, ॻाल्हि इल्म जी पाण कई आहे। शौर उभारे धरती ते फतेह जी दिल उम्मीद रखी आहे। तू ज़ोर लॻाए ॾिस पंहिंजा, ही वाट न वापसि वरणी आहे। ही वचन अथई ज़मीरनि जो, इहा दहशत पार करणी आहे। न नारो आहे न झंडो आहे, बसि दिलि में हिकिड़ो मक़सदु आहे। ही क़ौम उथी पए जज़्बनि सां ऐं हक़ चए पंहिंजे लफ़्ज़नि सां। सिंध सुजाग तहरीक, ज़िंदगी जी सवारी ते इल्म जी मुसाफ़िरी, शौर जी वाट ते हक़नि जी बराबरी। हिकु सफ़र, हिकु आगाज़, जंहिंजी मंज़िल क़ौम जी फ़रियाद।